ये देखो, ये देखो। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ और अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आप मन टाइटल में देख ही डले हो कि आज के जेन व्लॉग है मोर एग्जाम के ऊपर है। तो मोर एग्जाम है संगवारी हो 26 तारीख से, और का के एग्जाम दिलात हूँ अभी बताहूँ। तो सबसे पहले वीडियो स्टार्ट करे से पहले अगर नवा संगवारी हो मोर छत्तीसगढ़ के, तो सबसे पहले तो हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि आगे के वीडियो में आप मन जान सको, और बेल आइकॉन ला भी दबा दो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला स्टार्ट करथन। तो अभी रात के बजत है 9 बज के 10 मिनट। ये देखो, अब रात के 9 बज के 10 मिनट बजत है और मैं सोचे हूँ, मतलब, व्लॉग शूट करे के कोई भी, मतलब, इरादा नहीं रहिस हे मोर, लेकिन अचानक से बस मन करिस कि चल, अभी आजकल वीडियो नहीं बनात हँव तो अब बना लँव। तो पहली जब मोर बेटा रहय तो रूम फैले रहय, अभी मैं थोड़ा हट के दिखात हूँ। तो अभी ये नज़ारा है मोर रूम के, ये देख सकथो, थोड़ा सा जमे जमे है। अब अकेला में बस पोछा बस बाकी है, झाड़ू बस लगा पाए हूँ, तो आज रात में मैं लगाने वाला हूँ पोछा। और कपड़ा भी धुल के मशीन में रखा है, वो ला मोला निचोड़ना है। अब सोचत हो रात में काबर करत हूँ करके, तो दिन भर से बहुत ज़्यादा बिजी रहे हूँ संगवारी हो काम। अब आप मन ना रोज एक चीज़ सुनहू, बिजी रहे हूँ, बिजी रहे हूँ, आखिर का बिजी रहत होही करके, है ना। तो संगवारी हो, स्कूल के बाद भी हमर मन के बहुत सारा काम रहिथे। साल भर पढ़ाथन तेन एक तरफ है, और पढ़ाई के बाद जेन अब रिजल्ट बनाना है, चेक करना है, और कुछ कुछ भागा दौड़ी, अब ये काम सबसे ज़्यादा रहिथे। तो शायद झिल्ली अगर होही ना, तो मैं दिखाता हूँ आप मन ला। ये देखो, तो ये हरे हमर मन के पूरा पोथी पुराण, जेन में भरा के रखा है, और ये दिखत होही आप मन ला। एकर ऊपर पूरा काम करना है, और का हरे तेन ला नहीं बताऊँ, कुछ कुछ चीज़ गोपनीय रहिथे। अब समझ भी गए हो बाकी मन ह। तो अभी मैं व्लॉग शूट एकर सेती करत रहे हूँ कि आज मैं लाए हूँ संगवारी हो, ये देखो, अपन प्रवेश पत्र ला। हे 26 से पेपर और अभी तक लाए नहीं रहे हूँ, सब ले आए रहिसे, तो मैं अभी ले हूँ एला। और एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच पेपर होना है। और मोला बहुत डर लागत संगवारी हो, इधर ही पहली बार। तो संगवारी हो, मोला डर बहुत लागत है, तो पापा ला बहुत हिम्मत करके बोले के कोशिश करेंव कि पापा, तोर नाती के जन्मदिन है 25 तारीख को, तो मैं कैंसिल कर दऊँ का, जाऊँ का करके। तो एक सच बात बतात हूँ, शादी हो गए, लइका हो गए, लेकिन आज भी पापा के डर के मारे मैं पढ़ाई नहीं छोड़ सकत हूँ। मतलब फोन करबे त पहला ही वर्ड रहिथे अपन पढ़ाई स्टार्ट करेच कि नहीं, पढ़ाई करत हच कि नहीं करके। तो फिर पापा बोलिस, "जब डाले हस तो फिर दिला," करके, तो मोला दिलाना है। तो संगवारी हो, मैं जेन दिलाने वाला हूँ तेन पेपर हरे राजनीति शास्त्र। और मोला बहुत झन मन कहिथे, मोर फैमिली के मन, "इतना सारा एमए काबर करत हस, इतना दो दो तीन तीन सब्जेक्ट में इतना काबर पढ़त हस, नौकरी भी है, हर चीज़ भी है," करके। लेकिन मोर हॉबी है। तो अभी मैं कुछ काम करत रहूँ संगवारी हो, तेन ला दिखात हूँ। ये पकड़े हूँ मैं ह रुई, और काम बनाए बर पकड़े हूँ सैनिटाइजर, बहुत महंगा वाला, तेन ला मैं करत का हूँ, आप मन ला दिखात हूँ। तो ये दिखत ब्लैक बोर्ड, आधा तो मैं मिटा चुके हूँ संगवारी हो, लेकिन ये फिर भी आप मन ला दाग दिखत होही दूर से। तो मैं ये पूरा सैनिटाइजर मोर पति देव मोला दे रहिसे, बस्तर से लाए रहिसे। तो एमे ना ऐसे धरत हूँ अउ ओकर बूता ला ऐसे बना देत हूँ पूरा। ये देखो, तुरंत उड़ जाथे ना, तहाँ तुरंत पकड़ के ऐसे, ऐसे, ऐसे घिसना है ला। ये देखो, ऐसे, ऐसे ला पूरा। अब सोचत होहू, ये देखो पूरा निकले, अभी पूरा साफ नहीं हुए कि कॉलेज के पेपर में मैं अपन ब्लैक बोर्ड काबर साफ करत हूँ। आज मैं 2 साल बाद साफ करत हूँ। ले तो बहुत शौक से रहे हूँ पीएससी के पढ़ाई करूँ करके, लेकिन मोर बस के बात नहीं रहिसे जिम्मेदारी के चलते। तो ये देखो, अभी निकले नहीं है, बाद में करहूँ एला। तो चलो, हमन कहाँ रहेन, ये वेहल भी रख दे हूँ। तो एमे मैं करने वाला हूँ, ये जेन मोर प्रवेश पत्र है, तेमे जितना सब्जेक्ट है, तेन ला बड़े बड़े अक्षर में मैं लिखने वाला हूँ। वो एकर सेती लिखने वाला हूँ, जब जब मोर नज़र पड़ही टाइम टेबल के ऊपर, मैं थोड़ा सा प्रेशर में आके पढ़ाई करूँ करके। तो रुको संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं अपन आज से पढ़ाई स्टार्ट करने वाला हूँ। और मैं जब छोटे रहे हूँ ना, जब 10वीं 12वीं पढ़त रहे हूँ, तो भी मतलब मैं पढ़ाई करौं ना, तो शाम 8 बजे तक सोऊँ, 8 बजे से उठ के सुबह 4 बजे तक मैं कंटिन्यू पढ़ाई करौं। जब सब तरफ सन्नाटा हो जाए ना, तब मैं पढ़ाई करौं। तो बस वही है संगवारी हो, पढ़ाई लिखाई करना है। और मैं अपन जेन मोर दीदी बुआ रहिस ना, हे मोर पास पास, तो ओकर बनाए तरीका से मैं पढ़ाई करथौं, मैं ओकर बनाए तरीका से नोट्स बनाथौं। मोर दीदी बहुत ही माइंडेड साइंस के स्टूडेंट रहिस हे। जब अपन कॉलेज में रहिस ना, तो जब कोई भी पौधा ला, कोई भी पेड़ ला जब बीमारी लगत, प्रोफेसर मन भी नहीं बता पाए, तो प्रोफेसर मन भेजे दीदी के पास कि जाओ, रश्मि पटेल बताएगी कि इस पौधे को क्या बीमारी लगा है, इस पत्ती को क्या बीमारी लगा है करके। तो वैसे रहिस मोर दीदी। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा डर लगत, काबर कि ये जेन सब्जेक्ट मन है ना, का का है बतात हूँ। इंटरनेशनल पॉलिटिक्स है, इंटरनेशनल पॉलिटिक्स है, पब्लिक एडमिनिस्ट्रेशन है और रिसर्च मेथोडोलॉजी है, पॉलिटिक्स एडमिनिस्ट्रेशन इन छत्तीसगढ़ है, Third World and Human Rights in International Order। तो संगवारी हो, इतना सारा सब्जेक्ट है और मोर एदरी कोरोना में तो देख देख के लिख लेन। पढ़ाई के बहुत शौक है, लेकिन अभी ना 5-6 दिन में पढ़ाई कर पाऊँ कि नहीं, वो चीज़ के मोला ज़्यादा टेंशन हो गई है। तो संगवारी हो, अगर जेन ला इंटरेस्ट रहिथे ना पढ़ाई करे के, वो करो, ये बहुत अच्छा चीज़ है। पढ़ाई में करे के एक फ़ायदा रहिथे कि अगर आप चार झन के बीच बैठे हो ना, तो कुछ बात कर सकते हो और अपन नॉलेज ला फिर से रिवर्स लाए बर ना बीच बीच में हमला पढ़ाई करना चाहिए। पीएससी की तैयारी के लिए ना सही, जेन जनरल नॉलेज है तेन ला अइसनो भी पढ़ना चाहिए। भविष्य में आप ला अपन भाई बहिनी ला, बच्चा ला पढ़ाना है या फिर चार झन बैठे है ना, तो कई झन चुप बैठे रहिथे, काबर कि ओकर में इतना कॉन्फिडेंस ही नहीं रहे, काबर कि पढ़ाई ही नहीं करे। तो ये हरे मोर राजनीति शास्त्र के एमए आखिरी साल हरे। एकर पहली भी एक सब्जेक्ट मैं कर चुके हूँ और तीन चार डिग्री वगैरह है, एकर बर मैं वीडियो बना के आप मन ला बताहूँ। तो चलो संगवारी हो, पुस्तक मन ला निकालथौं। और एक चीज बताहूँ ना, आज डलू मोर एक ठो पुस्तक ला दियार खाथे। बाबू कब के कोंटा म गिराए रहिस ना, तो मैं दिखात हूँ कैसे दियार खाए। ये देखो, ये देखो। ये मोर इही साल के पेपर। अब ये देखो, वाह, क्या शानदार जाली है। बहुत दूर तक, बहुत दूर तक छेदा करे, मतलब कि माने ल पड़ही दियार मन के क्वालिटी। अरे बाप रे, यहाँ ददा रे, इहाँ तक छेदा होही, इतना मोटा ला भी कवर करे हे। माने ल पड़ही एकर मन के क्वालिटी ला, झर्राए हो। और घर वाले मन देखही ना, बिकट गारी दिही, टुरी एकदम ये ध्यान नहीं रखा करके। अब ओती बर गिरे रहिस संगवारी हो, तो मैं कैसे जान पातेंव बताओ। तो चलो अभी चना वना कुछ खाए बर ले आत हूँ और एमे लिखूँ मैं अपन टाइम टेबल। तो चलो लिखथन, ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आजकल मोर ब्लॉग आप मन ला बोर लगत होही ना, मतलब नॉलेज वाला चीज़ तो कोई पसंद आए नहीं और मैं हाँ घर बार वाला बना नहीं सकूँ। तो मोला लगथे कि मोर जेन ऑडियंस ओकरे सेती कम हो गए हे कि ताम झाम, छमक छमक पायल ये सब थोड़ा करते हो तो देखते हो, लेकिन मोर उद्देश्य ही वही है कि मैं आप मन तक नॉलेज पहुंचा सकूं, बच्चा मन तक नॉलेज पहुंचा सकूं। तो भले से मोर ऑडियंस मत रहे, कमाई मत हो, कोई दिक्कत नहीं है, लेकिन मैं डालहूँ नॉलेज वाला। और बहुत जल्द अपन ससुराल जाहूँ, तब आप मन ला धमाकेदार वीडियो देखे बर मिलही। तो चलो टाइम टेबल ला पहली लिखथन और देखथों पर्स में पहली, सबसे पहली। तो संगवारी हो, राइटिंग पे मत जाहू, मोर राइटिंग काबर के अच्छा नहीं बना है। तो ये है 26/4/2023। संगवारी हो, यहाँ आप मन ला पूरा उल्टा दिखही, काबर कि ये फ्रंट कैमरा से मैं बनात हौं करके। तो चलो अपन टाइम टेबल ला लिख लेत हौं, फिर आप मन ला दिखात हौं। तो चलो आप मन बोर हो जाहू, मैं तो लिखत हौं। और तो संगवारी हो, और कुछ दिखाए के तो रही तो मैं दिखाहूँ। चलो अभी मैं फिलहाल एला लेके पढ़ाई करे बर बैठहूँ, तो मिलहूँ अभी बाद में। बाय बाय। तो अभी ले आए हौं अपन बर चना और खात हौं अभी चना, मोर सबसे फेवरेट है। और हेल्थ ला लेके भी एकर बहुत फायदा है संगवारी हो। अगर आप मन ला कुछ चुरमुन चरबन खाए के मन लगथे ना, तो आप मन चना खा सकथव। और हेल्थ पे बेस्ड आज बहुत कमेंट आइस मोर वीडियो में, वीडियो बनाओ करके, तो मैं बहुत जल्द बनाहूँ आप मन बर। आप मन डेली ओला फॉलो करहू, बहुत ईजी है, बस थोड़ा सा मोटिवेशन चाहिए वेट लॉस करे बर। और ये बहुत अच्छा चीज़ है, जब भी कुछ खाए के मन करे ना, चना ले लो। और चना गुड़ मत खाओ अभी गर्मी में भूल के भी, बस चना खा सकथो, बहुत ही अच्छा चीज़ है। मोर एक सब्जेक्ट है लोक प्रशासन। अब ओला ना मोर दीदी अतना पढ़थे, किट्टू दीदी हा, ओकर व्लॉग देखा तो वो यूपीएससी की तैयारी करे, ओकर सबसे फेवरेट सब्जेक्ट हरे लोक प्रशासन। अउ अभी मोला इतना सब, अभी जब तक नहीं घुसबे ना संगवारी हो, समझ में नहीं आए, बहुत ज़्यादा टफ लगथे। और एक बार जब घुस जबे ना वीडियो बनाए बर, वीडियो बनाए बर बोलता हूँ, पढ़ाई करे बर, तब समझ में आथे। और मैं कैसे पढ़ाई करता हूँ तेनो ला मैं बताहूँ और दिखाहूँ। एक बार अगर घुस गयो तो इतना पागल हो जाता हूँ, इतना। और जब मैं फ्रस्ट्रेट होता हूँ पढ़ाई करत करत, डिमोटिवेट हो जाता हूँ ना, तो सबसे ज़्यादा मोर बचपन से लेके आज तक पावर देने वाला है मोर परम पूज्य मोर पिताजी। वो बोलथे, "बेटा, पास होए बर मत पढ़, तोर थर्ड डिवीजन आ जाए, ते केवल ओला अपन नॉलेज बर, अपन बेस क्लियर करे बर पढ़।" जब एकर पहली भी मैं दूसरा सब्जेक्ट में एमए करत रहेंव ना, तो मैं इतना पढ़ाऊँ, इतना कि इतना ज़्यादा, एक टाइम के बाद मोला ना कुछ समझ में ही आना बंद हो जाए। तब पापा बताइस, "अभी तोला वैसी लगत बेटा, लेकिन जैसे ते पेपर हॉल में जाबे ना, तोर माइंड में आ जाही" करके। और वाकई में पहली तो यहाँ से मैं 75 किलोमीटर दूर, मतलब कि भानु प्रतापपुर जाऊँ, वो सब्जेक्ट यहाँ नहीं रहिसे ना, भानु प्रतापपुर जाऊँ मैं, हाँ, अपन पेपर दिलाए बर। और मोला निकले ल पड़े सुबह 5 बजे, तब वहाँ पर 7, 7:30 बजे तक पहुँचो मैं, हाँ, और अपन एग्ज़ाम दिलाऊँ। अपन पढ़ाई बर बहुत स्ट्रगल करे हूँ संगवारी हो। 2011 में जब मोर सर्विस लगिस, मैं गाँव में रहे हूँ, तो सबसे पहली बीएससी के डाले रहे हूँ, काबर कि मैं मैथ्स ग्रुप से रहे हूँ, 12th तक मोर मैथ्स रहिसे। लेकिन ना वो गाँव में गाड़ी कम चले, तो एक दिन बुधवार को बस गाड़ी चले, तो पहला पेपर ला तो मैं एक साइकिल मंग के पूरा 10 किलोमीटर रोवत रोवत माँ माँ करके जंगल के रास्ता से, उतना लंबा चलाए के हैबिट नहीं रहिसे, आके पखांजूर में दिलाए रहे हूँ। मैं 10 किलोमीटर अंदर गाँव में रहूँ। दूसरा पेपर के दिन मैं देखे हूँ संगवारी हो, मोर पेपर रहिसे, वो दिन गाँव में ना गाड़ी चलिस, ना काकरो पास साइकिल रहिसे, बहुत रोए, 4-5 हजार भी डूब गए और मैं पेपर भी नहीं दिला पाए हूँ। तो फिर ओकर बाद वो साल भी गए। ओकर बाद मोर उसेंडी सर रहिसे, मोर मिडिल स्कूल में जेन टीचर रहिसे, बहुत समझाइस। फिर अगले साल मोला बीए के दिलवाइसे और अपन साथ ले गए, तो फिर मोला बीए में कूदे ल पड़िस। रही के साइंस सब्जेक्ट वाली होके भी मोला बीए करे बर पड़िस हे। तो कुछ ऐसे टाइप के जर्नी रहिसे। और मोर अगर जर्नी ला जान जाऊँ ना, नौकरी से लेके, नौकरी करत करत में इतना ज़्यादा एडवेंचर, इतना ज़्यादा स्ट्रगल भरे रहिसे। जेन कमरा, जेकर घर में रहो, टप टप पानी चुहत रहा है और बगल में भैंसा मन के पूरा बदबू आत रहा है, गोबर जस्ट रूम के बगल में। मतलब मैं बता नहीं सकूँ कि स्ट्रगल का होथे लाइफ में। हर झन के लाइफ में स्ट्रगल रहिथे, लेकिन मोर में ना नौकरी होए के बावजूद बहुत स्ट्रगल रहिस संगवारी हो। और बहुत मज़ा भी आए है मोर अपन पढ़ाई करे में। कैसे 3 साल में पखांजूर आ के दिलाए हूँ ना, ओला मैं ही जानहूँ। तो चलो संगवारी हो, मैं ज़्यादा देर तक वीडियो नहीं बनाऊँ, पढ़ाई करे बर बैठूँ। वीडियो बनाए के चक्कर में पढ़ाई नहीं कर पाहूँ, तो मोर ददा मोला छरई कर दिही घर जब जाहूँ तब। और तो ठीक है संगवारी हो, रात बहुत होवत हे, आप मन भी सो जाओ और आशा करता हूँ कल के दिन आप मन बर बहुत अच्छा हो। शुभ रात्रि, जय भारत माता, जय जोहार, जय छत्तीसगढ़।